भारत देशय् छपु न्यकं बाखं दु। बाखंया नां खः जिद्दीया फल। बाखं मुनातःम्ह नरेशवीर शाक्य। बाखं थथे न्ह्याइ। न्हापा न्हापाया खँ खः। छम्ह अतिकं बल्लाःम्ह अले विद्वानम्ह जुजु छम्ह दु। वइगु नां शूरसेन। वइगु राज्यय् बांमलाःगु ज्या धइगु हे मजू। छन्हु जुजु शूरसेन याकःचा हे सिकार म्हितेत जंगलय् वन। सुं हे सिपाइँ अंगरक्षकत ब्वना मयंकू। जंगलय् दुने सिकार माःमाः वंबलय् छथाय् छम्ह ऋषिया ध्यान यानाच्वंथाय् थ्यन। शान्त वातावरणय् ध्यान यानाच्वंगु खनाः जुजु नं अतिकं प्रभावित जुल। उगु हे इलय् गनं व गनं व जुइक धुँ छम्ह वयाः ध्यान यानाच्वंम्ह ऋषियात झम्टय् यायेत तिंन्हुया वल। उगु हे इलय् जुजुं थःगु ल्वाभलं धुँयात स्यानाबिल। धुँया चित्कारं ऋषिया ध्यान भंग जुल। धुँ सिनाच्वंगु व छम्ह मनूया ल्हातय् च्वंगु ल्वाभलय् हि किनाच्वंगु खनेवं फुक्क खँ ऋषिं थुइकल। धन्य मानव, छं जिगु प्राण बचय् यानाबिल, ऋषिं धाल। जिगु अहोभाग्य ऋषि महाराज धकाः शूरसेनं थःगु म्हसीका बिल। ऋषि अति हे प्रभावित जुयाः शूरसेनयात धाल, राजन, छन्त कृतज्ञता प्वंकेत जिके छुं सम्पत्ति दुगु मखु, जिके ला जिगु तप व ध्यानया फल जक दुगु। उकिं धा, छन्त छु माः, जिं छन्त व हे वरदान बी। ऋषि महाराज, जिं छुं वरदान कायेगु निंतिं छःपिनिगु प्राण बचय् यानागु मखु। हाकनं जिके गाक्क धन सम्पत्ति दु, उकिं जितः छुं म्वाः। अथे मखु राजन, छन्त जिं छुं न छुं बी हे माः, मखुसा जि न्ह्याबलें हे ऋषि जुयाच्वनी, उकिं छं छुं फ्वँ। यक्व हे कर यासेंलि शूरसेनं ऋषियात धाल, अथे खःसा जितः झंगः पंक्षी व पशुतय्सं न्ववाइगु बोली थुइकेगु शक्ति छता ब्यु। थ्व खँ न्यनाः ऋषि झसंग वन। शूरसेनयात अज्याःगु शक्ति मकायेत तःकःमछि धाल, तर शूरसेन मानय् मजू। छं बीगु खःसा व हे वरदान ब्यु धकाः जिद्दी यात। आखिरय् हारय् चायाः ऋषिं वरदान बियाः धाल, राजन, छं मनूतय्के मदइगु गुण फ्वंगु दु। छं जिद्दी याःगुलिं जिं व शक्ति बियाच्वना, तर खबरदार, छं जन्तु जनावरया भाय् स्यू धकाः सुयातं धाये दइ मखु। धाल धाःसा छ अन हे छ्यं तज्यानाः सी। शूरसेनं मन्जुर दु धकाः थः सलपाखे स्वल। सलं महाराज वनेतिल धकाः धयाच्वंगु थुइकल। शूरसेनं थःके अज्याःगु शक्ति वल धकाः थुइका काल। अनं राजमहलय् लिहां वयाः झंगः पंक्षी, पशु, जनावरतय्गु खँ न्यनाः मज्जा कयाच्वन। जनावरतय्गु खँ न्यनीबलय् वइ मन न्ह्याबलें हे आनन्द वः। छन्हु शूरसेन थः महारानी नाप किबय् चाःहिलाः न्ह्याइपुकाच्वंगु, थवं थवय् ख्याः यानाच्वंगु। शूरसेनया दकलय् यःम्ह महारानी नं व हे जुयाच्वन। किबय् उबलय् हे चखुंचात निम्ह ब्वयावल, छम्ह तःधिकःम्ह, मेम्ह मचाम्ह। तःधिकःम्ह चखुंचां मचाम्हय्सित धाल, का स्व, हुँ का, शूरसेन महाराज धाःम्ह तसकं भिंम्ह, वइगु राज्यय् अन्याय धइगु हे मजू। झंगः पंक्षीत नं थन हे याउँक च्वं वये फु। महाराज शूरसेनं थःगु प्रशंसा न्यनाः मुसुक्क न्हिल, तर अथे मुसुक्क न्हिउगु महारानी खंगु जुयाच्वन। उकिं छाय् न्हिलागु धकाः महारानी कुतुकुलाः न्यन। शूरसेनं न्ह्याइपुक हे चाःहिला च्वनाबलय् चखुंचाया खँ कनेत्यंबलय् झस्स ऋषिं धाःगु खँ लुमन। थःम्हं पंक्षीतय्गु भाय् स्यू धकाः धायेवं छ्यं तज्यानाः सीगु खँ लुमनाः वं छुं लिसः मब्यू। छुं मखु धकाः खँ चाचाः हिकाः मेगु खँ ल्हानाच्वन। तर महारानी धाःसा चित्त हे बुझे मजू। व हे छता खँ जक लिसा लिसा कयाः न्यनाच्वन। जुजुं लिसः मब्यूवं तं चायाः महलय् दुहां वन। अले जुजुं थःगु खँय् लिसः मब्यूतले थःम्हं अन्न व जल तक नं मत्वनीगु खँ धाल। जुजुयात तसकं आपत परे जुल। थः दकलय् यःम्ह महारानी अथे अन्न त्याग यानाच्वंगुलिं दुःख नं ताल। तर थःम्हं थःगु खँ कन कि थः सी माःगुलिं वं थःगु खँ कनेगु नं आँट याये मफयाच्वन। निन्हु स्वन्हु तक हे महारानी अन्न व जल ग्रहण मयावं वइगु स्वास्थ्य स्यना वनाः महाराज शूरसेन हारय् चायाः थः सी माःसां व खँ कनाः महारानीया प्राण बचय् यायेगु बिचाः यात। व खँ कन कि थः सीगु पक्का जूगुलिं बरु काशी वनाः सी दुसा भिं जुइ धकाः थः मन्त्रीयात काशी वनेगु बन्दोबस्त याकाः महारानीयात व खँ काशी वनाः धायेगु जुल धकाः महारानीयात धयाः तयार यानाः यंकल। सल किसिया फौजलिसें लावा लस्करलिसें राजा रानीपिं काशी यात्राया निंतिं न्ह्यात। निन्हु तक वने धुंकाः बहनी छथाय् खुसि सिथय् बासं च्वन। महाराजं थःगु अन्त निश्चित जुइ धुंकूगु थुइकाः बांलाक न्ह्यः नं वय्के फुगु मखु। अथे हे चान्हय् खुसि सिथय् दनाः खुसि न्ह्यानाच्वंगु स्वयाः थःगु मन आनन्द यायेगु कुतः यानाच्वन। उगु हे इलय् निम्ह दुगुचा खुसि सिथय् घाँय् नयाच्वंगु महाराजं खन। मिसाम्ह दुगुचा खुसि सिथय् सिथय् वनाः अन च्वंगु घाँय् नयाच्वन। खुसि सिथय् जूगुलिं घाँय् तसकं साः खनी। कलाःम्हं खुसि न्ह्यःने वनाः मिजंम्हय्सित अन च्वंगु घाँय् हयाब्यु धकाः पिरय् यानाच्वन। तर भाःतम्ह दुगुचां अन घाँय् नः वनी कि चुइका यंकी, वने मज्यू धकाः कलाःम्हय्सित पनाच्वन। तर कलाःम्ह मानय् मजू, कयाहत कि कयाहत धकाः सलं वा न्याये थें यानाच्वन। कलाःया थ्व पह खनाः भाःतम्ह दुगुचां तं पिकयाः धाल, स्व, जि शूरसेन महाराज थें ज्याःम्ह मूर्खम्ह मनू खः ला? कलातं धाःगु फुक्क खँ मानय् यायेमाः धकाः थः सीत नं तयार जुइम्ह। नयेगु खःसा थन च्वंगु घाँय् खुरुक्क न, मखुसा जिं छन्त निकुतिं च्वयाः ख्यानाछ्वये धकाः तिंन्हुयाः कलाम दुगुचायात भाःतम्हय्सियां च्वः वन। कलाम दुगुचा ग्यानागिनाः अनं कुइँत जुइक बिस्युं वन। शूरसेन महाराजं जनावरतय्गु भाय् दक्व थूगु कारणं यानाः व दुगुचात खँ ल्हानाच्वंगु बांलाक हे वं थुल। अले मिजंम्ह दुगुचां थःत मूर्खम्ह धाःगु ताःगु जुयाच्वन। इमिगु खँ व व्यवहार न्यनाः शूरसेन महाराज ताःई तक घुरे जुयाच्वन। अले छगू निर्णय यानाः व सुम्क द्यं वन। कन्हय् खुन्हु सुथय् दनाः महाराज शूरसेनं थःगु देशय् लिहां वनीगु, काशी मवनीगु धकाः उजं न्यंकल। अले मारनेत नं छेँय् वनाः हे फुक्क खँ कनीगु धकाः लित ब्वना हल। थःगु राजमहलय् थ्यंकाः भारदारत लिसे मारनेत नं सःताः वइगु बिचाः न्यन। मारनीं नं थःगु जिद्दी मततुसे अथे हे धाल, गबलय् तक महाराजं थः न्हिलागु कारण जितः कनी मखु, अबलय् तक जिं छुं अन्न जल ग्रहण याये मखु। थ्व खँ न्यनाः महाराज शूरसेनं थःगु फैसला न्यंकल। का, मारनी थःगु जिद्दी मततुगु जुल। उकिं दरबार पिने गाः मियाः छ्यं छ्यं जक पिने खनेदय्क म्ह छम्हं चाय् थुनाब्यु। अन्न नये धकाः धाल धाःतिनि वया म्हुतुइ अन्न तयाब्यु, मखुसा अथें तयाति। महाराजया अज्याःगु अप्रत्याशित वचं न्यनाः मारना जिल्ल जुल। महाराजं उज्याःगु हुकुम याइ धकाः वइ म्हगसय् गबलें मम्हं। जुजुया उजं न्यनेसाथं सिपाइँत नं मारनीत ज्वनेत न्ह्यचिल। थ्व पहः खनाः मारनी चिल्लाय् दनाः हल, महाराज, जितः क्षमा यानाब्यु, जितः व खँ न्यनेमाःगु मन्त। छिगु मतिना जक दःसा गाः, जिगु ज्यान बक्सेस यानाब्यु। मारनी अथे हाःगु खनाः जुजुं सिपाइँतय्त पनाबिल। जुजु ला न्हापांनिसें दयालुम्ह खः। मारनी अथे पश्चाताप याःगु खनाः मारनीत क्षमा यानाबिल। उबलय्निसें मारनीं नं गबलें म्वाः मदुगु खँय् जिद्दी यायेगु त्वःताबिल। इपिं न्हापा थें सुखपूर्वक जीवन हनाच्वन। बाखं क्वचाल।